अगर आप भी चाहते हैं कि SS फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। सुनो बुखार न लागी तो लहंगा ओढ़ के सुतर जाऊ तोहरा जहर न लागी तो लहंगा ओढ़ के सुतियऊ तोहरा जहर न लागी जरा पड़ता में बड़ा हो बुखार न लागी जरा पड़ता में बड़ा सुनो बुखार न लागी हो बुखार न लागी तो लहंगा ओढ़ के सुतर जाऊ तहरा जार न लागी तो लहंगा ओढ़ के सुतर बलमुआ तहरा जार न लागी सुतना कुछ दिन से एक बार तू सटके देखो हम राम सीन से बारो सर दिया कुछ दिन से एक बार तू सटके देखो हम राम सीन से दहिया जाई कहियो ठार न लागी दहिया जाई गोरमाई कहियो ठार न लागी हो ठार न लागी तो लहंगा ओढ़ के सुतर जाऊ तहरा जार न लागी तो लहंगा ओढ़ के सुतर जाऊ तहरा जार न लागी सब चियर मौके बारका रिकॉर्डिंग बाय A to Z ढाका। सुनो ये भतरू हमर संजय साराबी बारो बारो बोलो काहे तापे जालयागी सुनो ये भतरू हमर संजय साराबी बारो बारो बोलो काहे तापे जालयागी रतन रतनी सलेखा तोहरा हो बेकार न लागी अली जी सबर बेसबर लेखा बेकार न लागी हम बेकार न लागी तो लहंगा ओढ़ के सुतर जाऊ तहरा जार न लागी तो लहंगा ओढ़ के सुतर पियऊ तहरा और जार न लागी राजा जी पूरा गर्मी तो सामाने में बा आवा ना।